ವಿಡಿಯೋ ಮಾಡು ಅಲ್ಲೇ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳೋರು ಎಲ್ಲಿ ನೀ ಆಟ ನಿಂತ್ಕೊಬೇಡ ಹನುಮಪ್ಪ ಹೇಳೋದು ನೋಡು ಸೈಡ್ಗೆ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಸೈಡ್ಗೆ ಅಲ್ಲಿ ಬೇಯ್ಬೇಕು ನಮಗೆ ಆಟ ನಿಂತ್ಕೊಬಾರ್ದು ಯಾವಾಗ
ನೀವು ಸರಪ್ಪ ಸರಿ श्रीरामजय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः। हर हर गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिवः गुरुदैवोत्तरं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। गुरुवे सर्वलोकानां विषये भोगविनां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। पंचानवतं भवतं पंचाक्षरमनपमान् पंचसूत्रकृपावन्दे पंचाचार्यं जगद्गुरः त्रैलोक्यासम्प्रदायस्य समल्लेखवितये सच्चिदानन्दरूपाय शिवाय परब्रह्मणे नमः। यामाहुः सर्वलोकानां प्रभुतिं सहस्रपालकः तां ब्रह्मचारिणीं शम्भो प्रणमामि परां शिवाम्। ओम गणनाथ सरस्वतीं रविशुक्र बृहस्पतिं पंचैतां संस्मर्य नित्यं वेदवाणीं प्रवर्तते यशोरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलः त्रयोदशं मातां पुंसां सरतो जयमङ्गलां सर्वदा सर्वकारेषु नास्ति शममङ्गलां येषां प्रजसो भगवान् मङ्गलायतनं शिवः। स्वाहं श्रीजगन्धोराज्ञाय वर्धमानश्चात्तब्रह्मणदितीय पराध्य वेतवरः कल्पे वैवस्वथा मन्वन्तरे गलेय प्रथमपादे जम्भोऽध्येत भरतवर्षे भरतखण्डे मेरव दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य पश्चिमप्रदेशे कर्णाटकदेशे व्यावहारिकः शान्तमाने अपूर्वोदिशस्ते समस्मामत्य श्रीमन्त्रपशालिवाहनशिके हस्तंवत्सरात्मवत्तारणे क्रोधीनां संवत्सरे श्रावणमासे कृष्णपक्षे शुभवासरे शुभयोगशुभनामकरे एवं गुणविशेषणवशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्रीमद्वीरश्रीधरसप्तष्टं सुशीलराज सुगुणकालक्येन बन्नीकुप्पग्रामेण श्री आञ्जनेय स्वामिनः देवस्थानगजलप्रतिष्ठापननिमित्तार्थमाये एकादशमापूजां दर्शमानः तदा दर्शनस्थकुटुम्बक्षेमधैर्यशैर्यविजय आयुरारोग्यभाग्यसिद्धश्च महाकायकवाचमान् श्रीगच्छातज्ञातासुरकण्टकदोषनिवारणार्थम् एकादशमापूजां करिष्ये। हर हर ओम कलशस्य मध्ये रुद्रकण्ठे विष्णा समासतः मौले तत्र ब्रह्ममध्यमात्र गणासतः कक्षौ सागर सर्वे सप्तदेवा वसुन्धरः ऋग्वेदवातय यजुर्वेद सामवेद अथर्वणः अङ्गैश्चे सर्वसर्वसन्तु समाश्रितः गायत्री चैव सावित्री शान्ते पुष्पेश्वरीं ततः आयन्तर्मशान्तर्तं दुर्गक्षयतारकम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वते सतत्रे सामगं सजाता परुष्णया असत्मेयमृतवितस्तायाचेकियसुनि सुषमया यदा पाण्क्रूरं यदा मेध्यं यदा शान्तं तदपगजपात अट्टासनवते पानादिचौग्रात प्रतिग्रहात तन्मे राजपाणिना ह्यवनर्षत। गङ्गे जमुनैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलस्मिन् कोशार्ता सन्निधिं परं श्री महामङ्गलदेवताभ्यो नमः। गणनां